हमार बियाह होखे वाला रहे, त हमसे अगुआ आ हमरे घर के लोग का कहल कि चल तू अपनी घर के अकेले पतोही रहबू, हाँ? ना उ लइका के केहू भाई बा, माने एगो बहिन बाड़ी त उनकर चलो बियाहे शादी हो गइल बाटे। एगो सास बाड़ी, एगो ससुर बाड़े आ एगो तहारे दुल्हा बाड़े। केहू ताना मारे वाला नइखे, ना ननद, ना जेठानी, ना देवरानी, केहू ताना मारे वाला तहरा के नइखे। तू जइबू त एकदम राज करबू आ तहके कभी ताना सुने के मिलबे नाहीं करी उ घर में। तो हमहू बड़ी गदगद रहनी, कहनी कि अच्छा चलो निमने घर में बियाह होता हमार कि केहू नइखे जे हमरा के ताना मारी। जब हम बियाह कइला के बाद से जब अपने नैहर हम आएम त खूब भस-भस के बतियाएम अपनी सब सहेली लोग से। कहम कि देखल हमरे घर में केहू हमके ताना नहीं मारला, हम त एकदम राज करेनी राज अपने घर में। उहे धधाइले गइनी हम अपने ससुरा। त हमार सास बाड़ी, उ सास हमके बहुत मानस, बहुत ज़्यादा। बहुत मतलब अपनी बेटी खानी एकदम बना के हमके रखेनी। कभी हमके ई नहीं महसूस करा देली कि हम मतलब पतोही हई। काहे कि जितना काम हम नहीं करेनी, उतना काम उससे ज़्यादा काम हमार सास कर देली। त उ ई नहीं चाहेली कि मतलब हम कोनो भारी कोनो अइसन काम करी। उ चाहेली कि हम केतना से केतना कर ली, हाँ? ई बात में बहुत सच्चाई भी बाटे। त हम बहुत खुश रहनी कि चलो हमार सासु बहुत अच्छा मिल गइली। त हमके ई नहीं पता रहे कि हमरे पति के अंदर सास, ननद, देवरानी, जेठानी जितना लोग होला ताना मारे वाला ससुराल में, सबकर गुण हमरे पति के अंदर बाटे। काहे कि उ इतना हमके ताना मारेला, उतना ताना मारेला, रख-रख के ताना मारेलन कि एकदम हमर बेला के दिमगवा एकदम घूमे लागल। अब त हमरा बुझाइबे ना करेला कि हम अपने नैहर जाके अब कौन चीज़ बहसी, हुँ? सब लोग अपनी ननद, देवरानी, जेठानी के बारे में मार कुल बतियावेला शिकायत कि हेंगा कहेला लो, होंगा ताना मारला लो। हम का कही कि हमार दुल्हे हमरा के ताना मार-मार के घायल कर देतारन। ऐसन बियाह कर दिहलो हम ऐसन दुल्हा से। अब मिले लो अगुआ हमरे घर के लोग, तब बताओ तनी। केहू इनके बारे में तो नहीं बतावल।